जदी छुट्टी लेके घरवा न आए सैया जी। हम भूखनी परब रउआ बानी अरब जदी छुट्टी लेके घरवा न आए सैया जी। आए सैया जी पूजा करे खातिर छठी के समानवा के करा से कही के मंगाम सैया जी। पूजा करे खातिर छठी के समानवा के करा से कही के मंगाम सैया जी। घरे से बाहर गईनी नया जले केकरा के हम जानब हो। घरे न बार ये हो बलमुआ केकरा से कुछ मांगे बहो। घर से बाहर गईनी नया जले केकरा के हम जानब हो। घरे न बार ये हो बलमुआ केकरा से कुछ मांगे बहो। हम बाने पर जाना मोरा बतिया के मन हम कैसे समानवा जुटाएब सैया जी। जुटाएब सैया जी पूजा करे खातिर छठी के समानवा के करा से कही के मंगाएब सैया जी। पूजा करे खातिर छठी के समानवा के करा से कही के मंगाएब सैया जी। देवर घर नैखन की हम हूँ उनहु से कुछ कही हो। यही से कहत रहनी बलमुआ रउवे घरे रही हो। पंकज देवर घर नैखे की हम हूँ उनहु से कुछ कही हो। यही से कहत रहनी